बांधो बैठक बांधो बांधो चारों कान बांधो पृथ्वी बांधो माया बांधो बांधो जाको जाए बांधो भूत करे ध्यान बांधो सगा पार्वती महा सब के बांधो वाह चला तू तो डाकू से साधु बनल बड़ो अभी तक ले कोनो ग्राहक काहे ना आई लागत अटे नो कि हमारे इंस्टाग्राम पे ना कोनो के नजरे लागल बाटे यही से तो इतना निमन निमन वीडियो बनावत नहीं तब भी उन्हें के भागत बाबा हम भैंसी के लेवार से नहा के आइल बानी ग्राहक जरूर आई यही से तो जाता नहीं कौन तो के बाबा आइल बा उनके से देखावे जरूर ठीक हो जाई। प्रणाम बाबा। खुश रहा बच्चा। का कष्ट बा बच्चा? कष्ट तो बहुत बरियार बाटे बाबा जान तनी बाबा हम कतनो निमन निमन वीडियो बनावत तनी अपने इंस्टाग्राम पर लेकिन वायरल नहीं के खुद। अच्छा ये बताई का हम सुंदर नहीं की हम का खराब बनी ना हमर सुंदरता में कोनो खराबी बाटे तो हम काहे नहीं के भी भागत हम एकदम से परेशाने बानी। हे सुंदर सुशील मृगनयनी कोमलांगिनी बालिका ऊ का कहला बाबा? बच्चा चलचित्र पर चमकने के लिए केवल सुंदरता अंग प्रदर्शन ही जरूरत नहीं थे ओकरा खातिर अभिनय कला भी आवे के चाही। जान तरु बच्चा तारा इंस्टा पर नजर लाग गइल बा। ई का कहत नहीं बाबा एक रुपया तो कोनो होखी ना? हाँ एक उपाय जरूर बा बच्चा हम तरह के अभी भभूत देतनी चला भभूत दो बच्चा ई लो भभूत एकरा के ले जाके अपना इंस्टाग्राम पर छिड़की है अपना फेसबुक पर छिड़की है अपना यूट्यूब पर छिड़की है और न तो जो नौका मोबाइलवा से जो से लिपस्टिक लगा के ऐसे बनावो तरु ओहू पर तनी लेप लगा दी त हर कल्याण होई। आई दूसरा हाथ में है ला एकरा के थोड़े चाट ली और थोड़े शरीर में घोंस ली हर वीडियो वायरल हुई। ठीक बा बाबा तब हम जाता नहीं बच्चा लेकिन जब इंस्टा पर फेमस हो जी हो तो बाबा का मत भूलई हो। बच्चा हमरो के मत भूलई हो। क्या पता नहीं ठीक बा बाबा। का कष्ट बा बच्चा? बड़ा दुख भाई बाबा 5 हाली चुनाव लड़नी कभी मेहरारू के गहना बेचनी कबो जमीन बेचनी गाड़ी बने के धनी बाकी एक वाली जीतनी ना एक ही सपना बा ये बाबा एक खाली हम नेता बन जेती नु तो हमारा सपना पूरा हो जाए। बच्चा नेता बनला तना आसान काम नहीं खे उधर के ठोकर खाए के पड़ेला तब जाके केहू नेता बनेला। कैलाश पर्वत पर सिद्धि प्राप्त कईल आसान बा लेकिन नेता बनल इतना आसान काम नहीं खे। नेता बने खातिर झूठ के चाशनी में फरेब के घोल मिला के जब घटर घटर पियोगे तब नेता बनोगे ई कहावत जानले बड़ो कि ना? अरे पहले हमहू बहुत कोशिश कैनी नेता बने के लेकिन ना बन पौनी यही से साधु बनी। बुझाया था कि हमरो ना तगिरी छोड़ के साधुए बने के पड़ी। अरे अरे भरे उतारे भरे बनी कौन भरे गुरु का चेला में भी भरू मेरे साथ भरने से 60 शेर बढ़ जाए सो बस चला बस सौसे श्लोक और मंत्र आगे में पढ़ देवे तो काल रुक बाबा काल तो हम तारा श्राद्ध के श्लोक पढ़ दे। अरे तो हमारा मरे का कामना करता पापी। बुद्धि भवेद्रम विदा भवेद्रम स्वास्थ्यम बलम सदैवम भाद्रम नागरिकम भवेरम भाव्यम। प्रणाम बाबा। खुश रहो बच्चा। प्रणाम पुरी जी। बोला तुम बाबा कहा का कष्ट बा? ए बाबा 1 महीना इनका शादी कैला भइल अभी तक इनका बाल बच्चा ना भइले बाबा। अरे माछियों आ कुकुर के 1 महीना में बच्चा ना होला तो इंसान। अरे बाबा वो 1 महीना नहीं 1 साल हो गल बाटे। अच्छा चला भभूत दो भभूत लो बच्चा ले जी हाँ एकरा के सांझी खा इनका तो छिड़की हो आ कुछ अपना पे छिड़की हो आ कुछ अपना पिछोती के देवता पे छिड़की हो सब कल्याण होई। ठीक बा प्रणाम बाबा। प्रणाम। सुना कहाँ बाबा? केवल भभूते छिड़कला से काम ना होला वो खाती हाथों पांव हिलावे के होला। सुना
जब बच्चा हो जाई तो बाबा के मत भूली हा, ले आकर मिठाई जरूर दी हा। ठीक बा बाबा। तो मानो भाई बांधो चारों बंद बांधो पृथ्वी बांधो माया बांधो छाया बांधो